এত অ্যাডভান্স লেভেলে মাথা নয় আমার। কিন্তু গানটা পুরো গান হ্যাঁ গানটা পুরো तो तेरे लिए वो सिग्नल आने तोड़े तारे Yes, yes. ছোট एक दो तीन चार गेट वन एट वन टू थ्री फोर गॉट इट गॉट गॉट गेट ऑन द डांस फ्लोर तो गेट ठाकुर चुई কেন তো এটা বুঝতে পারি मैं रंग शरबतों का ও নিজে উত্তর বলে দিয়েছে বড় বড় -1 सुन रहा है ना तू रो रही हूँ मैं क्या कुछ नहीं नीला आंखें नीली नीली दादा हाँ आंखें ब्लू आईज विथ नो चार्ज काल के ना এটা মানে কি हाथ तेरी हाथ में मेरे हाथ हो सारी जन्नते পরেরটা মিলছে না এটা এইটা কি सारी जन्नतें तेरे साथ हो ও এটা আমি কিন্তু আঁকড়া আঁকড়া করে হয়েছে আচ্ছা 10টাই হলো না হ্যাঁ 10টাই যদি দিতে পারছি হ্যাঁ ইউ গট 8 পয়েন্টস